भैया इधर के जी हटती है उधर से भाई कैसे हम देखती है और इधर तो मालदारी हम ये एक्शन कुल दिए 100 কোটি 100 ভাই আমরা গরিব শ্রেণীর মানুষ ना भाई जब बाबा हम तो इधर मालदारी हम खोज लिया मार की बुझी ऐसे मिस्टेक है ভাই ফজলুল और तुंगले जन कम आलू में हम हमने मिस्टेक भैया हम ना बाला हम আচ্ছা ওই যে তুমি কি গাড়ি চাই দেখো তুমি মিষ্টি নিছে और मिस्टेक में तो भैया उसमें नहीं करते গাড়ি ছাড় না আমি और काट ले जाम आई रे धर भाई धर खाई जान मिस्टी तो भैया हम शेर को मिस्टी খাই না খাইলে তো বুঝো खान बेशी मिस्टी आस्ते आस्ते खाई मिस्टी हम मिस्टी की हो रही अरे भाई हम मिस्टी भाई अरे भाई मिस्टी আম খরা আম দাম দিতে भाई हम मिस्टी तो ना एक जनो साकी করে আমরা আম খাই না কিলে আমি তো নাম মিষ্টি আমি দে আর মে খানা এ ভাই এদিকে ধর তো আমি বল খারাম এখানে খাই যান তো খাইছেন ভাই খাইছেন ধর আরে কিয়া কোন মিয়া কিয়ে খরম মিয়া এ মিয়া আমি মিষ্টি আমি এ মিয়া খাইছি না মিডিয়া মিয়া আরে মিডিয়া মিয়া খানা এ মিয়া আমলো